आज हमने के आई बनीजा बाकी का करब जब ये होगी तब हो जाई आत्मा के शांति जरूर मिले ही के चाहिए। और बड़ भैया के बर्दाश्त का हम पहले कहते रहे जिस रूप में हमने आपको देखा है, हम इससे पहले जो गीत गा रहे थे वही हमारा असली रूप है। बाकी का करब पीछे बा मजबूरी बा गावे के बा। हाँ हाँ कि आज हम पहिला मिलनवा कहे के ना परे अरे बिन कहले कहाँ जाला सुरतिया जे कर मन मंदिर में समा जाला भुलावल लाख चाहिए तो बता के याद आवे अरे सुरतिया जे कर मन मंदिर में समा जाला। आज के माहौल सुबह चाचा के द्वार पर तो ठीक हो बा मिला जुला के होगी थोड़ी तो चल बन जाए जितेंद्र बाबा। अभी 20 दिन पहले हम गए रहनी हाजीपुर जिले में प्रोग्राम श्राद्धे के कार्यक्रम रहे। अब बूढ़ पुरनिया के माता जी मरो रही जो सही कहनी नु निर्गुण के भाव रहे जो ना कौन है कि ससुरा से सही कहले के प्यासी ई बंद करो यानी तो कहता रहे कि गाँव की आज भो ढील दो ढूंढे जनी छील जेकर माता जी मरल बार उनका निर्गुण निमन खेला वो कहता रहे कि आज भो ढील दो तो कहने के अरे सरकार निर्गुण गावे दे कुछ अच्छा सुनावे का मौका मिले यूट्यूब वाला लोग तो चढ़ाते बार रुझे आज कुछ हमारा के अच्छा बने तो ना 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 दू गो हमार फरमाइश है तो कहने के दूसरा कौन तो कहते रहे दूसरा गाँव की हो गई कंगाल हम तो मालिक के चक्कर तो ये भोजपुरी हो जौन चीज फिट बा आज उहे हिट बा। हमरा गायत्री बाबा कहले बड़े कि जवाना के काम नइखे अरे ऊपर बेसी दाम बा ए जवाना के काम नइखे ऊपर बेसी दाम बा जैसे हीरा रे रतनवा चिंता के करनवा हीरा रे रतनवा चिंता के करनवा आज केहू करोड़ रुपया कमाता तो सोना खरीदता बाकी सोना चांदी से अरे कौन नया नाम बा जवाना के काम नहीं ऊपर बेसी दाम बा जवाना के काम नहीं ऊपर बेसी दाम बा। केहू कृष्ण जी के नहीं खे देखले ना केहू राम जी के देखले बा बाकी सूर्य भगवान ऐसा देवता हवे जरा के सभे जगले आँखें देखता अब पूरा दुनिया के जोर करता रे बाकी हवा पानी न पीना रही ना जीवन जी हवा पानी न बिना रही ना जीवन की भारती जी सूरज न पूजा तो बाड़ अरे जकरा से सुबह शाम बा जवाना के काम नइखे ऊपर बेसी दाम बा जवाना के काम ऊपर बेसी दाम बा जवाना के काम कहले कोई तरी सुनाई का हो जिक्री कहले कोई तरी सुनाई का हो जिक्री
गार्जियन के आशीर्वाद मिलल कहे ले कोई तरी सुनाई का हम जिक्री आज के मार्केट में सुबोध चाचा दूध हो वही से बेसी अरे पिचा तो यही चाचा मबा जवाना के काम नहीं ओकर बेसी दाम बा